জোয়ান এসে আগে হ্যাঁ বাটু পড়ছি এবার কি বাটু খাবার না বাহারবা হ্যাঁ તમે તો કેનાલ કતો છે સોમી ખબર ના তুই দিলে অসুবিধা হয়েছে অসুবিধা না কিছু ধরে দাও শুইবার চেষ্টা করছি আর পেলো লাগা পেলো পেলো ધરી તો ભલ કરી তুই ধরি પ્રભુ રસી বাবু রসিদা দরকার अच्छी नहीं क्या रसी है ना तो रसी তাহলে ছোট রসি উনি পলো কম পলো ঠিক इनो बांधी दे मैं तब ऊपर उठाओ तो मैं चढ़ी आना आना অসি ধরে तो ले भी अच्छे के কোনটা जो जो खिंचा खिंचा আয় বার भल कर दरा बोले भाई ধরি प्रभु होला सिंह के हां बाड़ी फुलाटी दियो का छकना दे बना माइल ए वन जाओ जवन बाड़ी उठे आना तो ए अट भाई ना तो बोले भाई তুমি রইছ বাড়ি ई बुआ उठी भी रहबा এটা কোতড়ে আগড়ে বটার দিও चलो जाने बाबू एंता एंता होले होले ला हां जो टिके होले होले जो टिके होले होले एंता होलो जानी एंता यार एंता এখন তেল লাগাইবা हां हां जो देखो जीवा बे शाला जी हां हां के छको ना पिटो चलो चलो ना खुटा खुटे गाड़ी दो ना है हेलो हां सर এটা নেনা ওদিকে বলে আর রেতি রে যাই দিলে কলে করছিলা দিলে আর লাগে